पुष्पा। का होगे रे? का रे रोगहा हो? तो संगवारी हो, आप मन के बहुत ज्यादा डिमांड के बाद लाने हूँ पुष्पा। का होगे रे? ते कोन अस वो? मैं ही पुष्पा। ए दाई, मैं तोला नहीं कहत हूँ, मैं पिक्चर के बात करत हूँ, थिएटर वाला, वो झुको नहीं कथे ते वाला। का रे रोगहा हो? ए दाई घलोक ना बीच बीच में आ जाथे। त मैं आप मन ला कहत रहे हूँ कि मैं आने हूँ आप मन के लिए दूसरा वीडियो पुष्पा से रिलेटेड। त यहू वीडियो ला आप मन पहली वीडियो सन सपोर्ट करहू, काबर कि ये वीडियो कुछ अलग हवे, हट के हवे और कुछ अलग करे कोशिश करे हूँ। त चलो आगे में लास्ट तक बने रहो। और तोर चड्डी और मोर चड्डी सेम नहीं है, काबर कि मोर चड्डी फटे नहीं है और तोर चड्डी फटे है। और मैं हा ये चड्डी ल कन्हो तनी पहन के जाहूँ त आदमी मन चड्डा समझही और तोला कुकुर घलोक देख के भूंकही। पुष्पा, पुष्पा राज, फटा चड्डी ल पहिनो नहीं साले ला। संगवारी हो, इसने अलवा जलवा वॉइस ओवर करे हूँ, अच्छा लगही तो कमेंट करहू। अब आगे वीडियो ल देखथन। संगवारी हो, पुष्पा मूवी देखे के बाद ओ टुरा मन भी पुष्पा, पुष्पा राज यवा तिखेरला करत हे। जेन टुरा मन के मोर अतका तको दाढ़ी नहीं हे। सही बात ल कहे संगवारी, जब ले पुष्पा के ट्रेंड चलत हे तब ले जे आदमी देखथे, झुकूंगा नहीं साला, झुकूंगा नहीं साला कहिके अपन दाढ़ी ल घिस घिस के कहत रथे, जबकि उकर दाढ़ी मोर अतना घलोक नहीं है। वो तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली, नैना मदक। वीडियो ल देख के आप मन ला कुछ चीज याद आइस? जब हमन बचपन में पैदल स्कूल जान ना, त अइसने बहुत ज्यादा घटना घटे। गोबर खुंदा जतिस, त ओला घसरत घसरत रेंगतेन। मान लो जाए ओ टाइम में ये पिक्चर ह निकले रहतिस ना, त मैं अल्लू अर्जुन सर के ऊपर ना एक कॉपीराइट क्लेम कर देतेंव कि सर ह मोर स्टाइल ला कॉपी करे हे से कहिके। लेकिन छोड़ो, मजाक करत हूँ। अल्लू अर्जुन सर के मैं बहुत बड़े फैन हरों। अभी तक ना ओकर जतना भी मूवी आए हे, वो चाहे हिंदी डब रहे चाहे मत रहे, मैं सबो मूवी ल देख डारे हूँ। अतना बड़े फैन हरों। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। संगवारी हो, अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस त कमेंट करके बताओ का चीज अच्छा लगिस, अउ लाइक करके सब्सक्राइब कर दो। सब्सक्राइब करके बेल आइकन के बटन ला घलोक दबा दो, ताकि मैं आप मन के लिए आगे अउ अच्छा अच्छा वीडियो लाने के कोशिश करूँ। त चलो सपोर्ट बनाए रहो। अब मिलथन आप मन से एक अगले वीडियो में।